माए, मैं खेत में जा सूं। ठीक सै बेटा। तन्नै रोटी खा ली? ना बेटा, इब खाऊंगी। खा लिए, कदे भूखी रह। अरे ना, खा लूंगी, जा तू अपणा काम कर ले। ठीक सै, जा सूं मैं। सीमा, ए सीमा। हाँ, के बात सै? क्यूँ रोला कर रही सै? ए बेटी, रोटी घाल दे। इब्बे टाइम ना है मन्नै रोटियां का, मैं जाऊं सूं पाणी लेण, इतने तू गोबर गेर आ। ए बेटी, मेरे गोड्यां में दर्द सै, मैं गोबर क्यूकर गेर कै आऊंगी? अच्छा, खाती हाणा तेरा मुंह ना दुखता और काम करती हाणा तेरी सारी देह दुखण लाग जाए। ए बेटी, कित टूक खाया सै, तड़क्या की न्यू कहूं सूं। तड़क्या की? के दोपहर होगी, अभी तो सवेरा ही सै। बेटी, तेरे खातर इब होया होगा सवेरा, मैं तो 5 बजे की उठ री सूं, मन्नै तो वार ए लागै सै। अच्छा, तेरे कहण का के मतलब सै? मैं वार ही उठूं सूं? तन्नै बखत से उठ के कौन सा पहाड़ तोड़ लिया? ए बेटी, मैं तो न्यू कहूं सूं के बहू बेटी का वारी ती सोणा अच्छा नहीं होता। घणी फालतू तो बोले ना, ये गोबर गेर आ, समझ गी? ए बेटी, रोटी बणा राखी हो तो बता दे, मैं आप लेके खा ल्यूंगी। अच्छा, तेरी नौकर लाग री सूं? पहले वो गोबर गेर आ, फिर आके रोटी सेक लिए। कदे यहीं पड़ी रहे, जाऊं सूं मैं। पाछे नै कर ले बाल्टी। ए, पहला मन्नै भरण दे। अरे, बाद में भर लियो, मन्नै वार हो रही है। मन्नै भी तो वार हो रही है। अरे, बात को समझे ना, मन्नै वार हो रही है। पहला मैं भरूंगी। तन्नै के करना, मन्नै घर जाना सै। अच्छा, तन्नै ही काम सै, और किसे नै काम तेरे घर तो यही है, मन्नै भरण दे। तू ऐसे ना माने, चल परे कर। मन्नै भरण दे पहले। अरे, घणी ढीठ हो रही सै। ए, तू आराम ते जागी कि पिट के जागी? ना माने तू, तन्नै छोड़ूं कोनी मैं भी, पहले मन्नै भरण दे। क्यां तै, तू घणी सांडणी पाक रही सै। मन्नै दे, हट। वार हो रही है मन्नै। ए, तू जाणती कोनी के हमनै? तू ना जाणे मन्नै, जाके कर ले के करेगी। या तो बड़ी बेशरम लुगाई सै, पूरे खानदान की नाक कटवाओगी। इसकी सासू तै बताऊं जाके। आण दे मेरे घर आले नै। बेटे रमेश, ठीक ठाक सै? काका, राम राम। राम राम बेटे, राम राम। काका, हम तो ठीक सां, तू सुणा। बेटे, हम भी ठीक सां, पर पर के काका? भाई, गाम में एक बात उठ रही सै। के काका? या ए, एक बोड़िया घणी लड़ोकड़ी अर चंडाल सै, सारे गाम में सींग फंसाए रह सै। कौण, आप आली बोड़िया के काका? हाँ भाई, वाए, और किसके बारे में कहूँ था मैं तेरे तै? काका, मन्नै तो इसी कोई खबर ना मिली। भाई, तू तो सारा दिन खेत में रह सै, तन्नै इन बातां का क्यूकर बेरा पाटेगा? अच्छा काका, पर मेरी माँ नै भी कदे कोई जिक्रा ना करया। भाई, तेरी माँ समझदार सै, वा इन बातां नै आगे ना बढ़ाणा चाहती, जां मारे तेरे तै ना बताई। अर तन्नै बेरा सै, बात नै जितनी दबाया करै नै, वा उतनी ए उगड़्या करै। ठीक सै काका, चल मैं करूँगा बात घरां जाके। प्यार तै बात करिए, रोला ना करिए। ठीक सै काका, तू चिंता मत ना करै। ठीक सै बेटे, फिर मैं चालूं सूं। ठीक सै काका, राम राम। राम राम बेटे। ए भगवान, या किसी बहू दी सै? मन्नै अर मेरे बेटे नै ऐसा किसे कर्म करे थे जो म्हारी या दुर्गति हो रही सै? न्यू सोचूं थी, छोरे नै ब्याह दूंगी, बहू आओगी तो बुढ़ापे में सेवा करेगी। खैर, इन बातां का के रोणा, इब जो सै वो तो भुगतणा पड़ेगा। आए बेबे, के कर रही सै? इस उम्र में भी गोबर ही ढोओगी के? ए बाण, के करें, किस्मत अपणी अपणी। ए जीजी, किस्मत नै के कह रही सै? यो काम तो वा बन्नो राणी भी कर लेती। ए बाण, क्यूँ जले पर नमक छिड़कै सै? तन्नै सारी बातां का बेरा सै। आए जीजी, न्यू क्यां तै कह रही सै? मैं तो तेरे दुख दर्द बांटण आई सूं। कुछ भी कह ले, सूं तो तेरी देवराणी ए। ए बेबे, के बताऊं, मेरे तो किमे समझ में भी ना आ रही। सुण, मैं ही परले पाने म्ह तै आई सूं, उड़ै भी उस्से का जिक्र चाल रह्या था। के जिक्र हो रह्या था ए? ए वा आज खूब लड़ी सै नंबरदारां की बहू गेल्या। अच्छा। और के, वे नलके पे खूब चोटी पकड़ पकड़ के लड़ी सै, अर नंबरदारां की बहू के घाट सै। या हमनै किते मुंह दिखाण जोगा छोड़ेगी के नहीं? जीजी, मैं तो न्यू कहूँ सूं, नंबरदारां का ऊँ भी काम ठाडा सै। जे या बात घर तईं पहुंच गई ना, तो थमनै भारी पड़ जागी। हे जीजी, तू ए बता इब मैं के करूं? करणा के सै, समझा उसनै। ए जीजी, समझाऊं तो समझती कोन्या, सीधी सर पै आवै सै, इसी निरभाग पल्लै पड़गी। मैं तो अपणी इज्जत लकोती हांडू सूं। आए, असल में तो तन्नै वा आते सिर पै चढ़ा ली। बड्डी स्याणी गलत ना कह्या करती। हाए, के कह्या करै थी? ए, वो कहावत नी सै, बेटी ले नै जांती नै अर बहू नै ले आंती नै। हाँ बेबे, सुणी तो मन्नै भी थी, पर इब के करां? ए बेबे, करड़ी हो ले, न्यू काम ना चालै। इसमें पूरे खानदान की बेइज्जती सै अर तेरे देवर के स्वभाव नै तू जाणै ए सै। ए बेबे, ठीक सै, करूंगी कुछ, ले हेल ठवा दे। ठीक सै, कर लिए, ना तो सारी जिंदगी गोबर में सड़ेगी, समझगी? ए ठीक सै, ला लवा दे हाथ। हाय राम, बेरा ना कित मरगी बुड्ढी, इब तक ना आई सै। एक काम बता दो, सारा दिन उसमें ही लगा दे। बता, गोबर गेरण गई थी कि गोबर खाण, इब तक ना आई सै। आण दो उसनै। कित रह गई थी? के करण लाग गई थी? ए के करण लागी थी? काम ए तो करकै आई सूं। अच्छा, दो तसले गोबर गेरण में इतना टाइम लागे सै? ए वा शीला मिलगी थी, उससे दो बात लागी थी करण। हाँ, यू तो मन्नै बेरा ही था, अर कित्ते ना कित्ते मेरी चुगली रोणती होगी। हाँ, इसमें चुगली आली कुण सी बात होगी? दुराणी जिठाणी सुख दुख की बतला ए लिया करै। सुख दुख की ना बतलाती बुड्ढी, मन्नै बेरा ही है, मेरी चुगली करे थी। आए, जिक्र तो तेरा ही था, तू इन्नै चुगली ला ले, पर तू मन्नै नू बता, वो लंबरदारां की बहू गेला लड़ कै क्यों आई सै? अच्छा, पहुंच गई खबर। उस शीला नै मिलण दे, चोटी पाड़ूंगी उसकी तो। चुगलखोर कहीं की, इधर की उधर, उधर की इधर लगाती रहे। आए, तेरी पित्तस लागै सै, तू नू कुकर नाम ले सै उसका? हाँ, मेरी लागे सौक, मैं ना मानूं उसे अपने पाँव की जूती भी। आए, तेरै तो कती ए शर्म कोन्या, तन्नै दो अक्षर तो के पढ़ लिए, तू तो म्हारे सर पै ही मूतण लाग्गी। मेरे ते घणा ज्ञान देणे की जरूरत नहीं सै। ज्ञान तो सही देऊं सूं, फिर तन्नै तो कती ए तार कै बगा दी सै। तन्नै बेरा सै, तेरे सुसरे का इस खानदान का इस गाम में कितना मान सम्मान सै, पर तू, तू है ना, ना पड़ोस में छोड़े, ना तन्नै गाम में छोड़े, सब गेला सींग फंसाई रहा सै। हम आज तक किसी के आगे नहीं बोले थे। तू बच लिए मेरे से, कदे तू मेरी फटबेड़ में आ जा। ए, मैं तो के कहूँ सूं, तू क्यों मेरे सर होवै सै? इसी बात से बहुत सुन ली तेरी, भड़क ना करे। आए, रोटी तो सेक ली होगी। खवाओ तन्ने भगवान, जाके सेक ले रोटी, ना तो देख लिए। के देखणा था, म्हारे कर्मां में ये दिन धरे थे। हाँ, तो रो ले अपने कर्मां ने और कर ले काम। खा खा के झोटी सी पल रही है। रोणा ए सै। माँ, यो के सै? तू रोटी पोवै सै? अरे, तू आज इतनी तगाजे तै आ गया? माँ, मैं आ गया सो आ गया। तू पहला मेरी बात का जवाब दे, तू रोटी क्यों पोण लाग रही सै? अरे, फिर के हो गया? अच्छा, किमे होया भी कोनी, वा कड़ै है? बेटा, उसकी तबीयत खराब सै, वो आराम कर रही होगी। एकदम उसकी तबीयत का क्या हो गया? अच्छी भली छोड़ के गया था। रे हो जाया करे, तू इतनी भड़क क्यों ले रहा सै? माँ, किसी बात करे सै, इसी दोपहरी में तू आड़े गर्मी में दुखी होण लाग रही अर वा आराम करण लाग रही। कित सै वा महारानी? अरे बता तो दी, आड़े सै, तू नू कर मुंह हाथ धो ले अर मैं तेरी रोटी घाल द्यूं सूं। माँ, हाथ मुंह तो पाछे धोऊंगा, पहले उससे देखूंगा। अरे बेटा, राण दे, क्यों घर में राड़ जगावै सै? माँ, न्यू राड़ जागो तो सौ बार जागो, मेरे तै तो न्यू ना देखी जाती। ठीक है, अक माँ तो काम करे अर बहू आराम करे, आज उसने मैं समारूंगा। अरे राण दे, जिद्दी सै, ना माने किसे की यू भी। अरे सुणे सै, सुणे के? हाँ, के हो गया? अड़े क्यों पड़ी सै? सिर में भड़क सी हो रही सै। अच्छा, तू ओड़े पंखे की हवा में लेट रही सै, अर ओड़े मेरी माँ गर्मी में रोटी पोण लाग रही सै। शर्म आवै सै तने? अच्छा, रोज मैं ही ना पोऊं सूं, आज दो रोटी उसने पो ली तो के आफत आगी? अच्छा, को आफत भी ना आई? अरे तेरा किमे शर्म लिहाज सै कि नहीं? वा बूढ़ी लुगाई बेचारी गर्मी में तपण लाग रही। पो दी तो पो दी, क्यों एक बात की रेल बना रहा सै? कौन सा पहाड़ टूट गया? तू तो बहुत घणी बोलै सै। काका ठीक कह था। के कहे था वो बुड्ढा? वो ठीक कह था, अक तन सारे गाम में थू थू करा रखी सै, सब गेला सींग फंसाई हांडी जा सै। हाँ, तू भी उनके भड़काए में आ गया। के चाहवे सै वे? उस रांड ने तो बुड्ढी भड़का दी और उसके लोगड़े तू। तू ढंग तै बोल ले, वे मेरे काका काकी सै। जो जिसा काम करेगा, उसी सुनेगा। उनने तो मैं बताऊंगी, फंसण दे मेरे। क्या करेगी? अच्छी सुनाऊंगी। उनकी हिम्मत कैसे हो गई म्हारे घर में आग लगाण की? तुम दबते होगे, मैं ना दबती। अरे उन्नै छोड़, न्यू बता, जो तू कर रही सै, ठीक कर रही सै के? हाँ, ठीक कर रही सूं। बोल, के करेगा? फालतू मत ना बोले, ना तो। के करेगा? मारेगा? मार। इसी विसी मत समझियो, पढ़ी लिखी सूं, सारे कानून नै जाणू सूं। इसा काम करूंगी ना, दोनों माँ बेटा जेल में चक्की पीसोगे, समझ गए? तू किमे ना करेगी, मैं ही समार दूंगा मेरी सासू की नै। लगा के दिखा हाथ, असल का है तो। कदे ना बोलो तू घणी। ए रे राण दे, क्यों बावळा हो रह्या सै? हाँ, हाँ, आजा, तू भी आजा, तूने ही भड़काया सै यो। आए, मन्नै तो किम्मे ना कही, तू तो खामखा मेरा नाम ले सै। मैं सारी जाणू सूं, कौन किसा सै। मैं भी असल की सूं, दबूं कोन्या। अरे तू दब तो जागी, मान जा तू। तू दाबेगा मन्नै, दाब नै। छोरे, तू राण दे, क्यों दिमाग गरम करै सै? बाहर चाल। माँ तू। ए रे तू चाल। कर ले जो थारते होवे, मेरे बाप नै धन दे राख्या सै, नौकराणी बन के ना रहूं। चल। माँ, तन्नै पहला ना बताई कदे मेरे ताईं? अरे के बताती बेटा, इन बातां का के हल लिकड़ना था? माँ, यो तो जुल्म हो गया, तू क्यूकर सहन करगी? मैं इनके घर क्यां नै बुलाऊंगा इब्बे। ए बेटा, कोए फायदा कोन्या, मन्नै करी थी इनके घर क्यां तै बात, उननै उल्टा ही मेरा कसूर काढ दिया। माँ, हम क्यों दबां? म्हारा में कमी के सै? बेटा, कमी तो कुछ ना सै, या तेरे तै दो क्लास ज्यादा पढ़ रही सै, अर एक इनके घर क्यां ब्योंत ठाड्डा सै, अर ऊपर तै लुगाई की ज्यादा सुणवाई होवै सै। फिर इब के करां माँ? करणा के सै बेटा, नू कह्या करैं, कोई अपणे ढाळा ना पड़ै तो उसके ढाळा पड़ जो, अर खींचाताणी में के फायदा सै? गलती तन्नै ए करी। जब ब्याह के टाइम इनके घर के न्यू कहंदे अक म्हारी छोरी खेत क्यार का काम नहीं करेगी, जब तन्नै कुछ ना कही। ए बेटा, या बात तो सब ए कह्या करैं, फिर आके अपणे आप काम भी करया करैं। फिर मन्नै के बेरा था या न्यू पड़ेगी। गल गे माँ, बुरी तरह गल गे। ए बेटा, कोए ना, काट ले कुछ दिन, कोए बाळक चीळक हो जाएगा, इसकै आप्पे अकल लाग जाएगी। के करूं माँ, मेरा तो कुछ समझ में नहीं आ रहा। ए रे, रोटी तो खा जा। बस माँ, खा रखी रोटी, भर गया मेरा तो पेट। काका। भाई रमेश, आ जा। आज खेत में तै जल्दी आ गया के? जल्दी तो के आ गया काका, तेरे तै बात होया पाछै मेरा तो जीव छूट गया। भाई, मन्नै तेरे ती वाए बात बताई सै जो हो रही सै, बाकी तन्नै करी घरां बात? घरां बात के करी काका, मेरा तो कति दिमाग खराब हो रह्या सै। के हो गया रे? क्यां तै दिमाग खराब हो रह्या सै? री काकी, तन्नै तो सारी बातां का पहला तै बेरा था, पर मन्नै तो आज जाण पाटी सै। अरे के होग्या, न्यू तो बता दे। सुण काका। अच्छा रे, इतनी बात बिगड़ रही सै? हाँ काका, बात तो घणी बिगड़ ली। भाई, मन्नै तो बाहर के जिक्रे सुणे थे, घर की बातां का तो मन्नै ना बेरा था। अर भाई, बेरा भी क्यूकर पाटै, कोए बतावै जब नै। मन्नै तो पहला तै भनक थी इन बातां की। आ रे, फेर कदे तन्नै मेरे आगे जिक्रा ना करया? के जिक्र करती, वा म्हारी जिठाणी ए नाट जाया करती बताण नै। इब के करूं काकी, मैं तो बुरा फंस गया। भाई, शुरू तै ए गौर करनी थी थामनै। गौर तो थमनै ना करी काकी, जब तो बांध बांध स्याड़ी बैठ ली गाड़ियां में, बहू नै पुचकारण जावां सां। गौर तो थमनै ना करी उस टाइम पे, थमनै देखणी चाहिए थी ना। अरे, नू के माणस के भीतर बड़ के देख्या जा सै? शक्ल सूरत की बढ़िया सै, अकल भी ठीक सै, फेर नू तो ना बेरा था कल या उल्टी चालेगी। फेर भी काम धाम की तो गारंटी ले लेते। भाई, म्हारी तो सारा कै मर सै, जै उड़ै ना नुकर कर देते, फेर तू ए कहता, रिश्ता ना होण दिया, भांजी मार दी। किसी बात करै सै काकी, थारे तै क्यों कहता? अरे इसे परथे की टाल हो जाती तो घणा बढ़िया रहता। भाई रमेश, इन बातां नै छोड़ अर आगे की सोच, आगे के करणा सै? के करणा सै काका, समारूंगा मेरी सासू की नै, आगे तू देख लिए। तू पागल सै के? न्यू कह्या करैं, लुगाई कै इसा मार दिया जणू भीत कै मार दिया। अरे बेटे, डर अर शर्म तो आंख्यां का होया करै, मारे पीटे तै किमे ना होंदा। काका, आंख्यां तै तो वा डरती नी, उल्टी हमनै आंख दिखावै सै वा। कोए बात ना भाई, थोड़ी शांति तै काम ले। के शांति तै काम ल्यूं काका, तू ए बता दे। भाई, न्यू गर्मा गर्मी तै काम नी चाल्या करै। तू उसतै प्यार तै बोल बतळा अर उसनै अपणे विश्वास में ल्या। अच्छा काका, तेरा कहने का मतलब मैं उसकी गुलामी करूँ इब? अरे मैं जो कहूँ सूं कि मैं सोच समझ के तो कहता हूँगा, जा इब अपने घरां अर कत्ती रोला ना करिए अर अपनी माँ ने समझा दिए, मेरा काका न्यू न्यू कह था। रे तेरी माँ भोली सै, जे उसकी जगह मैं होती ना तो उसकी चोटी पकड़ के पटकती। रुक जा, रुक जा, ठंडा करके खा ले, बेटे के मना धरया इन बातां में। हाँ ठीक सै, कर लो सारा कुणबा गुलामी उसकी। बेटे, घणकरी लुगाइयां का दिमाग उल्टा चाल्या करे, उनने कितना ए समझा ले, उनकी समझ में कुछ नहीं आता। तू उसते प्यार ते बतला और उसका ख्याल राख। ठीक सै काका, तू कह है तो न्यू भी करके देख ल्यूं सूं। अर मेरी बात सुन, घर में कोई कलेश नहीं होणा चाहिए। दुनिया ती तमाशा दिखाण का कोई फायदा नहीं सै, समझ्या? ठीक सै काका, जा सूं इब। माँ। हाँ, कित चल्या गया था तू? ए माँ, आड़े था, मेरा काका धोरै बैठा था। न्यू बता, तन्नै रोटी खा ली? अरे, कित भूख लागे थी मन्नै। न्यू कर, रोटी घाल ल्या, दोनों माँ बेटा खावांगे बैठ के। अरे, तेरे एकदम के हो गया? ठीक सै बेटा, जे तन्नै ठीक लागै ना, न्यू ही कर ल्यांगे। अर तेरे काका आली बात मान के देख ल्यां। ठीक, अर तू बैठ, मैं तेरे खातर रोटी घाल के ल्याऊं सूं। ठीक सै माँ, घाल ल्या। अरे सुणै है के? हाँ बोल, के कहे था? मैं न्यू कहूँ सूं, मैं शहर में जा सूं, तन्नै किमे मंगाणा सै के? के ले आवेगा? अरे बता दे, तन्नै किमे मंगाणा हो तो। मेरी पाजेब खराब हो रही सै, बदलवा के ले आवेगा के? अरे बावली, तू बदलवाण की कह सै, मैं तेरे खातर नई ल्या दूंगा। अच्छा, बहुत मेहरबान हो रहा सै। अरे यार, किसी बात करे सै, तेरे खातर नै कमाऊं सूं, और किस खातर कमाऊं सूं? ठीक सै, तो ले आइए। अर सुण, तेरी तबीयत ठीक ना हो तो आराम कर लिए, काम माँ कर लेगी, ना आके मैं कर ल्यूंगा। अच्छा चल ठीक सै। ठीक सै, कर ले आराम। ए बेटी, चा पीती हो तो बणा द्यूं? चा? हाँ, बणा दे। ठीक सै, ल्याऊं सूं बणा के। आगी नै माँ बेटा की अक्ल, मेरे सामने बोले थे, मैं तो अच्छा अच्छा नै सीधा कर दूं। मैं इबके बाहर नै घूम के आऊं सूं, इतने ये बर्तन और झाड़ू कर लिए। ठीक सै बेटी, कर ल्यूंगी। ये तो हो गए सीधे, अब इननै भड़कान वाले और सीधे करने सैं। चाल, आज शीला की क्लास लूं। ए काकी, बाहर निकल, मैं बताऊंगी आज तन्नै। के दिक्कत सै? क्यूं चिल्लाण लाग रही म्हारे घर के आगे? थमनै दूसरों के घर में लठ बजवान में घणा स्वाद आवे सै। आए, हमने किसके लठ बजवा दिए? म्हारे बजवा दिए, ले मुंह पे कहूं सूं। थारे कद बजवा दिए? होश में तो सै नै? मैं तो होश में सूं, पर थम कोनी लागते। के कही? और के, तू मेरी सासू नै भड़कावे और तेरा लोग मेरे लोग नै। ए, मुंह संभाल के बोलिए, कदे मन्नै अपनी सासू समझ रही हो। के कर लेगी? मेरी भाभी नै बीच में का पाड़ दूंगी, समझी? हाथ तो लगा के दिखा। ए, मैं तेरा लोग कोन्या, लुगाई का गुलाम, जो तेरी बातां तै डर जावे। मैं आर पार करण आली सूं, समझी? अच्छा, तो आ जा फिर, कर ही ले। हैं? भाई रोई, तू नू ना माने। हाँ बोल, के बोलेगी? आजा, तन्नै मैं बताऊंगी। मैं ल्यूंगी तन्नै आडे हाथां। तन्नै आज छोड़ूं कोन्या, मार के रहूंगी। अरे डट जाओ, डट जाओ, लड़ो क्यों हो? या आड़ै आई सै मेरे तै भिड़ण। थम ऐसे काम ही क्यों करो? ए बोड़िया, चुपचाप अपणे घरां चली जा, ना तै बेरा नी के हो जागा। जा, चली जा। न्यू पाछे हटण वाली ना सूं मैं, मजा चखा के रहूंगी। ठीक सै, जा, जो तेरे तै हो कर लिए। बड़ी बेशरम लुगाई सै। माए, वा कित गई? बाहर नै गई सै बेटा। बाहर नै कित? बेरा ना। समझे कैसे? एक एक नै बीच में से पाड़ दूंगी। अरे के हो गया? किसनै बीच में तै पाड़ा है? तेरे काका काकी नै। के कर दिया मेरे काका अर काकी ने? बा तेरी काकी मेरे चिपट गई अर तेरा काका मन्ने धमकी दे सै। अरे के धमकी दे था? जान से मारण की धमकी दे था और बेरा ना तेरे बारे में के के कहे था। तेरे ते किमे होता है तो कर ले, ना तो चूड़ी पहन ले। या बात सै तो आज फैसला होके रहेगा। अरे क्यों ताता हो रहा सै, के करे सै? माँ, आज फैसला होके रहेगा, या न्यू ना पिटवाई जा सब धोरै। अरे वो भी तो तेरा ए कुणबा सै। फिर या बात उनने भी सोचनी चाहिए ना। आए, क्यों गई थी तू उनकै लड़न? उनका मुंह घणा ऊपर ने हो रहा सै, उनने आज बेरा पाटेगा। ये तू के करवा के मानेगी? होण दे जो होवे, हम ना डरते किसी से। हाँ जी, रमेश कुण सै? रमेश जी, के हो गया? उसके खिलाफ रिपोर्ट हो रही सै, वो अपणे चाचा के घरां रोळा करके आ रह्या सै। बेरा नी जी, कित जा रह्या सै वो तो। सीमा कौण है? सीमा का भी नाम आ रह्या है। जी, सीमा तो मैं ही सूं, पर मन्ने के करया सै? मैं तो घर आई थी। थारे दोनों के खिलाफ रिपोर्ट हो रही सै, अर तेरी तै गाम में घणी ए शिकायत आ रही सै। मेरी शिकायत? हाँ। जिन जिन गैल तन्नै रोळा करया है ना, उननै सारयां नै शिकायत कर राखी है। अर इब घणी देर लाण की जरूरत कोन्या, चाल म्हारी गैल। साहब जी, गलती होगी, आज पाछे नहीं करूंगी, मन्ने माफ कर दो। सब न्यू कह्या करें, अर चाल थाणे में, जो कहणा सै उड़ै कहिए। माँ जी, मन्ने बचा लो, मैं अपनी गलती मानन लाग रही सूं ने। साहब जी, मैं आज पाछे ऐसा कभी नहीं करूंगी, मैं कह रही सूं ने, मन्ने माफ कर दो। ए, अपणे घर क्यां धोरै फोन कर ले, वो ए किमे करेंगे इब। ना माँ जी, म्हारे घर क्यां ने बेरा पाट गया तो वो मन्ने ही मारेंगे। मन्ने छुड़ा लो माँ जी। ए बोड़िया, माफी मांगणी सै तो अपणी सासू तै मांग, या इतनी सज्जन लुगाई सै अर तन्नै या इतनी दुखी करी। अर माफी मांग अपणे लोग तै, जिसनै तेरे खातर इतना करया अर तन्नै इसकी कदर भी नहीं करी। सही कहो सो काका जी। माँ जी, मन्ने माफ कर दो, अर आप भी मन्ने माफ कर दो। काका जी, आप भी मन्ने माफ कर दो। यो सारा गाम मन्ने माफ कर दो, मेरे ते गलती होगी। आगी अकल? हाँ माँ, कत्ती आगी। साहब, हम अपणी कंप्लेंट वापस लेवां सां। यो म्हारे घर का मामला सै, हम आप सुलट ल्यांगे। और आप ती हमने इतना कष्ट दिया, उसके लिए आपकी मेहरबानी। चलो ठीक सै जी, आप जैसा उचित समझो। म्हारा तो काम यो है जी, आपसी मामले सुलट ज्यां, बहस घर की घर में रह जा। अच्छा जी, हम चालां। अर सुण ले सीमा, तू भी आगे तै जै तेरी कोई शिकायत आगी ना, फेर हम किसे की नहीं सुणांगे, ठा के सीधा जेल में गेर द्यांगे। जी, आगे से कत्ती शिकायत नहीं आवेगी। ठीक सै, चलो साहब, हो गया फैसला इनका। ठीक है जी, अच्छा। ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। ए, ठीक सै, बस खड़ी हो ले। चल काका, भीतर चलांगे, आ जाओ।